रायगढ़ के पुसौर बाघाडोला उद्यान केंद्र में रायगढ़ जिला कलेक्टर तारण प्रकाश सिन्हा हर औचक निरीक्षण करे बर रायगढ़ जिला सीईओ अविनाश मिश्रा, जनपद मुख्य कार्यपालन अधिकारी पुसौर महेश पटेल, एसडीओ संजय निराला, टेक्निकल विभाग सुनील पटेल सहित प्रशासनिक दल के साथ में उद्यान केंद्र नर्सरी के पेड़ पौधा के अवलोकन ला घलव करिस हे, जहां उद्यान केंद्र अधीक्षक ला जून जुलाई के महीना में ग्राम पंचायत में गरवा गोठान सहित ग्रामीण जन ला वृक्षारोपण बर पौधा मुहैया उपलब्ध कराए के हरियाली पौधारोपण करे के आदेशित ल कर सकें, जहां रायगढ़ कलेक्टर तारण प्रकाश सिन्हा हर प्रशासनिक दल हर उद्यान केंद्र में लगे पेड़ पौधा के प्रजाति के घलव घूम घूम के अवलोकन ल घलव करिस हावे। आज आदरणीय कलेक्टर महोदय एवं जिला पंचायत सीईओ सर के आज हमर पुसौर के बाघाडोला नर्सरी में आज भ्रमण रहिस। हाँ। नर्सरी भ्रमण के दौरान कलेक्टर साहब ह उद्यान अधीक्षक ला पूछिस कि यहाँ का का पौधा है, नर्सरी कतना एकड़ में लगे है। हाँ। और यहाँ क्या क्या चीज की आवश्यकता है करके। हाँ, हाँ। और कलेक्टर साहब ह उद्यान अधीक्षक ला बताइस कि जल्द से जल्द पौधा के नर्सरी मन ला तैयार कर सका, ताकि जून में और जुलाई के बीच में किसान मन ला, ग्राम पंचायत ला और गोठान मन ला पौधा उपलब्ध कराए जा सके।